अमराकदल गवर्नमेंट हायर सेकेंडरी स्कूल की तालिबात ने श्रीनगर में एहतजाज किया। तालिबात का कहना है कि जम्मू में 11वीं जमात के इम्तिहानात बोर्ड के तहत नहीं लिए गए, जबकि श्रीनगर में ऐसा किया गया। एहतजाजी तालिबात ने कहा कि पर्चा-ए-सवालात में ऐसे सवाल शामिल किए गए जो कि इन्हें स्कूल में पढ़ाया ही नहीं गया। J&K खिदमात सेंटर्स एसोसिएशन ने जम्मू कश्मीर बैंक हुक्काम से अपील की है कि वो इनकी बाज़-आबादकारी के लिए इकदामात करें। एसोसिएशन ने कहा कि बैंक को इन सेंटरों को अल्ट्रा स्मॉल ब्रांचेस के तौर पर तस्लीम करना चाहिए। उन्होंने बैंक में इन अफराद के लिए रिजर्वेशन की मांग की है जो इन सेंटरों से गुज़श्ता 10 साल से जुड़े हैं। बर्फबारी से पैदाशुदा सूरत हाल का जायजा लेने के लिए जिला तरक्कियाती कमिश्नर पुलवामा गुलाम मोहम्मद डार ने अफसरान के साथ मीटिंग मुनअकिद की। तखमीना लगाने के लिए टीमें तश्कील देने का फैसला किया गया। जिले में सड़कों से बर्फ हटाने का काम मुकम्मल किया गया। 70% इलाकों में बिजली बहाल की गई है। एडीसी बारामूला फारूक अहमद बाबा ने आज जिले के मुख्तलिफ इम्तिहानी मराकिज का दौरा किया और इंतजामात का जायजा लिया। एडीसी ने इम्तिहानी मराकिज में मुनासिब रोशनी, माहौल को गर्म रखने समेत दीगर उमूर का जायजा लिया। उन्होंने तलबा को दरकार जरूरी सहूलियात फराहम करने की हुक्काम को हिदायत दी। डीसी बडगाम डॉक्टर सहरिश असगर के हाथों वाटर प्यूरीफायर तकसीम किए गए। ये वाटर प्यूरीफायर मुख्तलिफ स्कूलों, अस्पतालों और वाईएसएस हॉस्टल्स में नस्ब किए जाएंगे। डीसी बडगाम सहरिश असगर ने स्कूलों के इंतजामिया से कहा कि वो इस बात को यकीनी बनाएं कि बच्चों को शफ्फाफ पानी फराहम हो। जम्मू कश्मीर दे राज्यपाल एसपी मलिक होरें अज्ज दरबार मूव दे पैह्ले ध्याड़े सिविल सैक्रेटेरिएट दे बक्ख-बक्ख दफ्तरें ते विभागें दा दौरा कीता ऐ। मूव कन्नै आए दे अफसरें ते कर्मचारियें आस्तै कीते गेदे इंतजामें दा जायजा लैता ते एह्दे कन्नै गै उ'नें इक उच्च स्तरीय बैठक दा संकलन बी कीता, जेह्दे च एडवाइजरें, विभाग अध्यक्षें, स्टेट चीफ सैक्रेटरी ते डायरेक्टर जनरल ऑफ पुलिस शामल हे। राज्यपाल होरें सिक्योरिटी ते विकास परियोजनाएं दी बी समीक्षा कीती। रियासत च पंचायत इलैक्शन ताईं नामांकन भरने दी प्रक्रिया शुरू होई चुकी दी ऐ ते इस बारी दूर दराज इलाके दी महिला उम्मीदवारें बी इस चाल्ली अपना रुख कीते दा ऐ। सरपंच दे ओह्दे लेई केई पढ़े लिखे दे युवा नामांकन भरा दे न ते उं'दे कोला रामनगर दी महिला उम्मीदवार बी पिच्छे नेईं हैन। एह्दा इक स्हेई उदाहरण ऐ आरती शर्मा, जेह्ड़ी इक पढ़ी लिखी दी युवा उम्मीदवार ऐ। घोरदी खास वेस्ट कुलान, वार्ड नंबर 6, तसील रामनगर दी आरती शर्मा ने अपने इलाके दी बेहतरी ते अपने ग्रां दी महिलाएं गी अग्गें बधाने आस्तै अज्ज गवर्नमेंट मिडल स्कूल घोरदी च सरपंच आस्तै अपना नामांकन भरेआ। आरती शर्मा दा आखना ऐ जे ओह् अपने ग्रां ते तसील रामनगर दी मुश्कलें गी सामने आनियै उं'दे विकास ताईं कम्म करने लेई आतुर न। में घोरदी खास वेस्ट दी चुनाव च अज्ज त्यार होई आं। मेरा इक्कै मुद्दा रौह्ग कि में अपने ग्रां दी, मेरा इक गांव ऐ, कि में उस गांव दी तरक्की कर पाऊं। ते मेरा रजौरी दे कोटधारा ग्रां दे लोकें अज्ज जिला प्रशासन गी मनमानी करने ते वोटर लिस्ट च अपनी मर्जी कन्नै तब्दीली करने दा कसूरवार गलाया। न्यूज़ 18 ने गल्ल करदे होई ग्रां दे इक रौह्ने आह्ले ने गलाया कि पिछले 13 ब'रें दे ओह् इस्सै वार्ड थमां अपना वोट देआ करदे हे, पर इस बारी किश अफसर लिस्ट शा उं'दे परिवार दे किश लोकें दा नांऽ दूए वार्ड दी लिस्ट च पाने दी कोशश करा दे न। इस बारे च जानकारी हासल करने ताईं न्यूज़ 18 ने राजौरी दे एडिशनल डिप्टी कमिश्नर शेर सिंह हुंदे कन्नै गल्ल कीती ते उ'नें गलाया कि एह् स्हेई ऐ कि इस बार वोटर लिस्टें च कंफ्यूजन बहुत हैन ते एह् कंफ्यूजन बड़ी गै जल्द ठीक कीते जाङन। वोट च अग्गें किते लाए जे, किते लाए जे अपनी रिश्तेदारी बिच। बिल्कुल बेइंसाफी की जांदा। त्रै दफा हमने फार्मेलिटी पूरी किए, कर गवे जनाब कार्ड के कदे किसे बक्खी ले जे, कदे किसे बक्खी ले जे। हमारी यही अर्ज है, ये जो वोटर लिस्ट आ रही है, ये बिल्कुल दुरुस्त है, इन्होंने कट के दाएं बाएं ना किया जाए। ये वोटर लिस्टें, ये जेह्ड़ी 2010, 2018 में आई हैं, ये बिल्कुल ठीक आई हैं। इस पर खामखा एतराज़ करके मेरे ख्याल में किते इलेक्शन की किसे जेह्ड़ा हालात है उसने डिस्टर्ब करना चाहे कुछ पार्टी, तो उनको इसके ऊपर जेह्ड़ा वो ना इस पर किया जाए। बहुत से डाउट्स हैं, बहुत से कन्फ्यूजन है। कुछ लोगों ने जब पीछे नोटिफिकेशन निकले थे, जब सरपंचेस का जो इलेक्शन था उसको इनडायरेक्ट कर दिया था, तो उस वक्त लोगों ने अपने आप वोट्स जो है ना वार्ड तब्दील किए, इधर उधर किए थे। किश्तवाड़ च होए दे बीजेपी लीडर श्री अनिल परिहार ते उंदे भ्राऊ दी निर्मम हत्या दी मजम्मत करदे होई भद्रवाह सनातन धर्म सभा ने अज्ज इस पूरी घटना दी कार्रवाई होने दी मंग करदे होई गलाया जे जिला प्रशासन दी लापरवाही दी वजह ने गै ऐसे अपराध रूप लैंदे न। सभा दे डुग्गर मंच ते नमीं डोगरी संस्था ने अज्ज जम्मू कश्मीर कला, संस्कृति ते भाशा अकादमी गी राजनीतिक चुंगल शा बक्ख करने दी मंग कीती। जम्मू च इक प्रैस कांफ्रेंस गी संबोधन करदे होई इ'नें संस्थाएं दे प्रमुख अध्यक्षें आखेआ जे लखारियें ते जानकार साहित्यकारें गी राज्यपाल हुंदी तरफा बी स्हेई ध्यान मिलना चाहिदा ते उंदी भर्ती अकादमी दे औह्दें पर होनी चाहिदी ऐ। उंदा एह् बी आखना ऐ जे अकादमी तां गै स्हेई चाल्ली कम्म करग जिसलै रियासत दे तिन्नें खित्तें दे लोकें गी अकादमी दी जिम्मेदारी दित्ती जाग। गवर्नर साहब कन्नै एह् अपील करना चाह्न्ने आं कि इस बेल्लै ओह् पैटर्न न कि एह्कड़ी जेह्ड़ी अजारादारी ऐ, इसदा कोई बारा न्यारा कीता जा, उत्थूं दा पॉलिटिकल इंटरफेरेंस जेह्ड़ी ऐ, उत्थूं दा गलबा जेह्ड़ा, उसी ढाया जा। ओह् सीट प्योरली कुसा लेखक, जेह्ड़ा जैनुइन लेखक जां आर्टिस्ट जेह्ड़े न, उं'दे आस्तै उसदे च उत्थै उसी बठाया जा। अज्ज धनतेरस दे ध्याड़े बडले थमां गै जम्मू दे बजारें च रश दिक्खेआ गेआ। धनतेरस थमां गै देआली दा त्यहार शुरू होई जंदा ऐ ते लोक इस मौके पर सुन्ने दे जेवर ते भांडें दी खरीद करदे न। जम्मू शैह्र च दकानां फुल्लें, लाइटें ते सजावटी समान ने भरोची दियां न ते इ'नें दुकानें पर लेडीज कस्टमर दा इन्ना भारी रश पैदा होए दा ऐ कि दुकानदार इक तरफा ते अपने बपार दी बढ़ोतरी आस्तै खुश बी हैन, पर ऑनलाइन शापिंग दे चलदे ठगोए दे बी मसूस करा दे न। म्हत्तव ऐ साढ़ा हिंदुएं दा बड़ा शुभ त्यहार ऐ ते इस वास्तै धनतेरस ऐ साढ़े हिंदुएं वास्तै बरकत दा दिन ऐ। जिन्ना लाभ होई सकै इन्ना अस पित्तल गी, सोने गी खरीदियै घर आह्नने आं। अज्ज दा इक म्हत्तव कि अज्ज लक्ष्मी दा दिन ऐ, शुभ दिन होंदा ऐ। इस दे दिन भांडा खरीददे न, तांबे दा भांडा खरीदो, पित्तल दा खरीदो, स्टील दा कोई बी खरीदो, बड़ा जरूर खरीदना चाहिदा। शुभ दिन ऐ अज्ज। ना, ऑनलाइन नाल बहुत ज़्यादा ना व्यापार जेह्ड़ा ना खत्म हो गेआ। बाकी एह् कि साढ़ी दुकान दे उप्पर कोई भी चीज़ लोगे, तुसें हर चीज़ दी गारंटी मिलेगी और नंबर 1 मिलेगी। देआली दे चलदे खाद्य विभाग ते पुंछ नगर पालिका ने पुंछ दे बजारें च छापेमारी करदे होई खाद्य नियमें दा उल्लंघन करने आह्ले दुकानदारें, गले सड़े दे फल बेचने आह्ले, खराब सब्जियां बेचने आह्ले ते होटल ते मठाई आह्लें खलाफ कार्रवाई करदे होई करीब 6000 रपेआ बतौर जुर्माना वसूल कीता। इस दौरान दुकानदारें गी साफ ते ताजा समान रक्खने, स्हेई बिल कट्टने ते ग्राहकें शा स्हेई तरीके दे मुल्ल लाने दी हदायत बी दित्ती गेई।